पकलू भाई, दे तो मोला 10 रुपया उधारी दे तो। अरे भग बे सारे, नहीं तो एती जहर खाए बर पैसा नहीं है, एती 10 रुपया मांगत हच। चल ना मोर तीर बे, मैं तोला फ्री मा जहर दहां। मोर घर के पीछू मा धतूरा फरे हेवय, ओला खाबे ना त एक्के घा म टेंव बोलबे। भग बे सारा, तैं अपने जिगरी दोस्त ला जहर देबे बे। तेहर तो बोले बे जहर खाए बर पैसा नहीं है, त मैं सोचे फ्री में दे देथों भाई जहर, मोर घर के पाछू म तो फरे हेवय। सारे नहीं तो तैं मोर ती 10 रुपया मांगे ना, तेखर सेती मुँह ले निकल गिसे। अभी तैं अगले साल असन ठेला में सब्जी बेचत रहिते ना, त ये दे तोर तीर पैसा कमी नहीं रहितिस। वाह भाई पकलू, तैं अच्छा याद दिलाए भाई, लगत हे साले ला फेर वही धंधा शुरू करे ल पड़ही। एमा का हे बे सारा कढ़ी, चल महूं जाहां तोर करा, ठेला ल पेलत रहिहां, तैं ठेला ऊपर बैठे रहिबे, चिल्लात रहिबे, सब्जी ले ले, सब्जी ले ले। तैं 100 टक्का सही बात बोलत हस भाई पकलू, मोर घर के पाछू मा अगले साल के ठेला ह माढ़े हे, पोछे पाछे ल पड़ही, तहां बस, त चल चलिन दोनों कोई, पैसे पैसा साले ला। त चल न बे, दांत निकाले बैठे साले नहीं तो, जल्दी चल। ले धनिया ले, मिर्ची ले, लाल लाल टमाटर ले, ले धनिया ले, मिर्ची ले, लाल लाल टमाटर ले। ए लाल लाल टमाटर ले लेवो, संग म धनिया मिर्ची ले लेना। ए लाल लाल टमाटर ले लेवो, संग म धनिया मिर्ची ले लेना। बढ़िया ताजा ताजा बारी ले टोर के लाए हंव, बढ़िया ताजा ताजा बारी ले टोर के लाए हंव। ए धनिया ले, मिर्ची ले, टमाटर ले। अरे खड़े खड़े का देखत हस भौजी, ले आ टमाटर ले टमाटर। का गा सब्जी वाला, कतेक भाव लगाए टमाटर का? भाव वाला तो नहीं जानन भौजी, सब झिन ला 20 रुपया किलो में बेचत आत हवन, तोर बर 10 रुपया लगाहां, बता कतेक कर लेबे? ए दई बने टमाटर ह लाल लाल दिखत हे जी, दे दे ना बाबू, 1 किलो दे दे तो। ए का 1 किलो लेगत हस भौजी, बने 2-3 किलो लेग ना हो। 2-3 का, 4-5 किलो लेग जाहूं गा, पैसा कौड़ी रही ता। तैं गांव के गौटनी होके इतना बात करथस तो भौजी, ले 3 किलो ले ले, तोर 5 रुपया कम कर दूं। 30 रुपया होथे त 5 रुपया कम देबे, 5 रुपया तोर फायदा। नहीं गा, 1 किलो दे, फेर तोर भैया खिसियाही, एतेकन टमाटर ला कइसे ले लाए? अरे ले जा ना भौजी, सुबह शाम फतका खाहा वो, हैं? ले ठीक हे भाई, तुंहर जैसे मर्जी, मोला का हे, तुंहरे फायदा बोलत रहे हों, मोला ऐसे भी फायदा होही। ए दाई, टमाटर त बने लाल लाल दिखत हे जी, ले लो का 3 किलो, 5 रुपया घलो फायदा होत हेवय। कइसे भौजी, दे दंव वो 3 किलो? हव, ला गा, ला दे, 3 किलो दे। ए, देख ना भौजी मन ला ठगे बर मजा आथे। दू चार झिन अउ भौजी मन मिल जाही ना, त पूरा सफ्फो टमाटर ह बिक जाही। ए ले भौजी, धर तोर टमाटर का, अउ बने कलो आबे, बने 5 रुपया तोर आज फायदा करे हों ता। हव गा, कल ले तोरेच करा लहां, तोरेच करा, चिंता झन कर। ले टमाटर ले, धनिया ले, मिर्चा ले, ले टमाटर ले, धनिया ले, मिर्चा ले। का गा बाबू, टमाटर ला कतेक भाव लगाए गा? सब झिन ला 20 रुपया बेचत आथन डोकरी दाई, तोर बर 10 रुपया लगाहूं, कतेक लेबे तेला बता। ए दाई, टमाटर तो बने लाल लाल दिखत हे जी, बने 2 किलो ले लेथंव। 2 किलो दे दे बाबू, 2 किलो टमाटर। ए का 2 किलो लेगत हस डोकरी, थोकन बने कर लेग ना हो। जादा कर ला लेके का गांड़ म भरिहंव रे रोगहा, हैं? दे 2 किलो दे। बने 5 किलो ले जा ना डोकरी, 40 रुपया लगाहूं, 50 रुपया होत हेवय, बने 10 रुपया तोर फायदा होही। नहीं गा, दे 2 किलो दे, पैसा कौड़ी भी घलो नहीं हेवय, एती घर म कंगाली चलत हेवय। का डोकरी बनबे ओ, ठीक हे भाई, मोला का हेवय, मैं दे देथंव तोरे फायदा म, बोलत रहे मस्त 10 रुपया फायदा होत रहिस डोकरी तोर। ले सही म 5 किलो ले ले का, बने 10 रुपया फायदा होथे, अउ फतको घलो बन जाथे। दे गा बाबू दे, 5 किलो दे। अच्छा डोकरी, तैं तो नी लेगंव बोलत रहे ओ, ए दे बने डोकरी तोर 10 रुपया फायदा हो जाही, फायदा ल देखे का डोकरी, फायदा का। ए रे, 10 रुपया चक्कर में डोकरी हा घलो ठगा गे। ए ले डोकरी, धर तोर टमाटर का, अउ बने 10 रुपया फायदा करे हंव, मोरेच करा ले करबे है। ले हव गा सब्जी वाला, तोरेच करा लहां। ए दे, दइसने रोज आए करबे, चिल्लाए करबे, त निकले करिहंव। ले धनिया ले, मिर्चा ले, टमाटर ले, लगत हे सफ्फो टमाटर बेचा जाही। अबे सारा कढ़ी गर्मी गार फट गे, का ठंडा उंडा ले ना। हाँ सारे, नहीं तो बहुत बड़े ठंडा पियइया हे। पहली टमाटर के मोल ला हिसाब किताब करके निकाले ल पड़ही। संगवारी हो, आज की वीडियो हमर इहे तक हे। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक और सब्सक्राइब करहू। और अभी हमर वीडियो स्टार्टिंग हेवय, त ज्यादा बुरा मत मानिहा।